हनुमान जी। अबे वियो भी बड़ रे मों पतों में बैठ बैठ देखे। के भाई ओ डबियो पड़ियो तो है, हमें डोकरा बहन पाए बैठा दी है। एन ओ अपने आदमी है, बीजो तो महीने कोण ले। हाँ। हमें बा पोदड़ा मों देख्यो, तो उणियारो रो बगीरो आयो। हमें महादेव जी पूछण लागा के महादेव जी सुणो, द्रोपता बात करूं तो देव हंसे। तैं 3 दिनों रा कौल करिया घर जा पोंडो बसे। तैं तो जान घरवास कर लियो। तैं के हूँ 3 दिनों खे करिया हूँ मारिया हूँ। हैं, हूँ तो जान के घर कोण करूँ, हुआ बह गई। के महादेव जी सुणो, द्रोपता बात करूं तो देव हंसे। 3 दिन रा कौल करिया घर पोंडो जा बसे। सोमवार दे शक्ति दादा द्रोपद द्रोणी अवतार में पांच पांडव ले पकड़े। पाछो द्रोपद कहे। कहे द्रोपदा सुणो, महादेव जी बात करूं तो देव हंसे। तू भी भोळ पड़ी है, भीड़ में हमें तीजो दाड़ो नहीं करे। हमें क्या तीजो दिन करूं कोनी, हम खे कर दे। हाँ। के टूकी भोळ पड़ी है, भीड़ में जो हमें वो तीजो दाड़ो करेगा, हमें हूँ कर दे। हाँ, पांच तू फिरती गई थी। एन भीड़ ने ठा पड़े जुल्म। हमें हमार तो भाई पक्की बात है, जीवन की कर रही हो। अबे भीड़ है जो वो दौड़ी दौड़ी ते कूदा कर। हाँ। पहला टींडी कर दी, आई टिंडोड़ी और द्रौपदी रे पाए पड़े। रण भारत में झगड़ो रे जो मारे बच्चों री सहाय कौन करे? के एड़ो एड़ो झगड़ो होई, जणा मारे बच्चा मर जी। हाँ, जणा द्रौपद कह्यो के अगड़ पकेरू भवे अकातो, गज हस्ती रो सूंड करे। दे पोंख रो फटकारो पदम शिला रे, पदम शिला आण उतरे, थारे बच्चों माथे बा पदम शिला आई रे, बा बोण लागे को। थारे बच्चा बच। हाँ। सोमवार दे शक्ति मातो द्रौपद द्रोणी अवतार में पांच पांडव ले उतरे। अबे भीड़ नी स्कीम आई के भाई, आ आई ने गले पड़ी है तो वही जान मेरी माँ ने गले पड़ूं। हाँ, तो भैया पग पगड़ू केठा बता हो ये तो। भागो भागो भीम जी घरे गयो, पूता आगे रुदन करे। अब करणी वासो करो पूता, अब की आयोड़ी आ नहीं करे। हम के आप की अड़ी आई है। आ तड़ा करे है तो नहीं मार दे पक्की बात। जे थोड़ो घणो तू करे तो। हाँ, तो करे बता तो होवे। पोता कह रहे, हूँ ठीक हूँ, मेरे को कोई है ही कोई। तो बताओ। तो कहना, हूँ बताऊँ। दांतण धारी लिया कूंतो रोणी द्रौपदी महल चढ़े। सासू बहू रे पगे लागे तो उल्टा पाणी केम चढ़े। हमें द्रौपद आई के ऊपर आए तो वो कूंता जी जान बह गया, आपरे हाथों में आटी घाल दी, धारी हाथ में ली, मुंह ने दांतण धार लियो। हमें तो को बाप रोड बैठी गया, हम भाई द्रौपद कणा आवे, कणा पग धार। हैं, जड़े द्रौपद आई, मैं फट देने आप पग धार बैठ गई। जणा द्रौपदा कह्यो रे, हे हाऊ, हूँ बहू उल्टो पाणी थोड़ी चढ़े। तो कह्यो, चढ़ो मत चढ़ो, छोड़ू खरो कोनी कहे। तो के कई करी छोड़ी। तो के हाँ, वचन दो तो छोड़। तो के ले थारा मारा वचन। हमें तो छोड़। हाँ, हमें छोड़ दे। हाँ, तो हमें छोड़ दे। हम पांच बचे। तो के पांच देखो, टीटोड़ी जाई बचे तारे। तो पांच मेरे ही तारे। पांच इंद्र तारे, पांच। हाँ, पांच इंद्र तारे, पांच पिंड रहे तारे। अबे द्रौपदी की बोली पकड़ी, जुल्म हो गया। आई मारने। आई मारने बच गया। जण कह्यो के सिंह रूप में ऊभी द्रौपदा विकट रूप में बात करे। मांगणो वैसो मांगो भाई, को तो आप द्रौपदा ही भले मत है। हमें घर मांगणो है तो मांगो। हाँ। मांगणो है सो मांगो द्रौपदा भाई, को तो द्रौपदा ही भले मत है, सोमर की शक्ति माता द्रौपदी अवतार में पांच पांडव ले उतरे। अंत कह्यो के गढ़ बोरण। ये तो क्या? ये तो ठायो पहले। गढ़ बिलाड़े हूँ सरी, द्रौपदा में गढ़ ओसिया में राज करे, गुरसण ने भाटी हरदी बोले, शिव ने जो ईसाई करे। सोमर दे जगत की माता द्रौपदी अवतार में पांच पांडव ले उतरे। बोले जगदम्बे मात की, कृष्ण बलदेव की।